पतिव्रताय नमः। ॐ ह्रीं श्रीं सावित्रे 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 पतिव्रताय
पतिव्रताय नमः। ॐ ह्रीं श्रीं सावित्रे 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 पतिव्रताय नमः। ॐ ह्रीं श्रीं सावित्रे
पतिव्रताय नमः। ॐ ह्रीं श्रीं सावित्रे पतिव्रताय नमः। ॐ ह्रीं श्रीं सावित्रे पतिव्रताय नमः। ॐ ह्रीं श्रीं सावित्रे पतिव्रताय नमः। ॐ ह्रीं श्रीं सावित्रे पतिव्रताय नमः। ॐ ह्रीं श्रीं सावित्रे पतिव्रताय नमः। ॐ ह्रीं श्रीं सावित्रे पतिव्रताय नमः। ॐ ह्रीं श्रीं सावित्रे पतिव्रताय नमः। ॐ ह्रीं श्रीं सावित्रे पतिव्रताय नमः। ॐ ह्रीं श्रीं सावित्रे पतिव्रताय नमः। ॐ ह्रीं श्रीं सावित्रे पतिव्रताय नमः। ॐ ह्रीं श्रीं सावित्रे पतिव्रताय नमः। ॐ ह्रीं श्रीं सावित्रे पतिव्रताय नमः। ॐ ह्रीं श्रीं सावित्रे पतिव्रताय नमः। ॐ ह्रीं श्रीं सावित्रे पतिव्रताय नमः। ॐ ह्रीं श्रीं सावित्रे पतिव्रताय नमः। ॐ ह्रीं श्रीं सावित्रे पतिव्रताय नमः। ॐ ह्रीं श्रीं सावित्रे पतिव्रताय नमः। ॐ ह्रीं श्रीं सावित्रे पतिव्रताय नमः। ॐ ह्रीं श्रीं सावित्रे पतिव्रताय नमः। ॐ ह्रीं श्रीं सावित्रे पतिव्रताय नमः। ॐ ह्रीं श्रीं सावित्रे पतिव्रताय नमः। ॐ ह्रीं श्रीं सावित्रे पतिव्रताय नमः। ॐ ह्रीं श्रीं सावित्रे पतिव्रताय नमः। ॐ ह्रीं श्रीं सावित्रे पतिव्रताय नमः। ॐ ह्रीं श्रीं सावित्रे पतिव्रताय नमः। ॐ ह्रीं श्रीं सावित्रे पतिव्रताय नमः। ॐ ह्रीं श्रीं सावित्रे पतिव्रताय नमः। ॐ ह्रीं श्रीं सावित्रे पतिव्रताय नमः। ॐ ह्रीं श्रीं सावित्रे पतिव्रताय नमः। ॐ ह्रीं श्रीं सावित्रे पतिव्रताय नमः। ॐ ह्रीं श्रीं सावित्रे पतिव्रताय नमः। ॐ ह्रीं श्रीं सावित्रे पतिव्रताय नमः। ॐ ह्रीं श्रीं सावित्रे पतिव्रताय नमः। ॐ ह्रीं श्रीं सावित्रे पतिव्रताय नमः। ॐ ह्रीं श्रीं सावित्रे
पतिव्रताय नमः। ॐ ह्रीं श्रीं सावित्रे पतिव्रताय नमः। ॐ ह्रीं श्रीं सावित्रे पतिव्रताय नमः। ॐ ह्रीं श्रीं सावित्रे पतिव्रताय नमः। ॐ ह्रीं श्रीं सावित्रे पतिव्रताय